छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव ल देखत कतको नवा राजनीतिक दल घलो पंजीयन करा के चुनाव मैदान म कूद गे हवय। इही कड़ी म छत्तीसगढ़ महतारी पार्टी भी चुनाव लड़त हे। ये पार्टी के महासचिव भंजन कुमार जांगड़े अउ मुख्य प्रवक्ता डॉक्टर ईश्वरदान आशिया ह आज पत्रकार वार्ता म बताइन कि यदि उनकर पार्टी सरकार बनाही तो किसान मन ला हर फसल बर प्रति एकड़ 20,000 रुपए के अनुदान दे जाही, 3,500 रुपए कुंटल के भाव से धान खरीदी करे जाही। राज्य के हर युवा नौजवान लड़का लड़की ला अंग्रेजी माध्यम में मुफ्त शिक्षा सरकारी अउ प्राइवेट कॉलेज म उपलब्ध कराया जाही। विश्व स्तरीय स्वास्थ्य सुविधा उपलब्ध कराया जाही। एखर बर कोनो किस्म के पैसा लोगन मन से नइ ले जाही। संगे संग महिला मन ला साल में छह घरेलू सिलेंडर मुफ्त म दे जाही अउ एसटी, एससी, ओबीसी समेत हर वर्ग के महिला पुरुष के कल्याण बर अलग-अलग सरकारी योजना के भी क्रियान्वयन करे जाही। ग्रामीण अंचल में रहने वाला सरपंच मन ला हर महीना 20,000 रुपए, उपसरपंच ला 15,000 रुपए अउ पंच मन ला 5,000 रुपए के मानदेय दे जाही। एखर अलावा रसोईया, सफाई कर्मचारी अउ दूसर किस्म के संविदा कर्मचारी मन के भी मानदेय में बढ़ोतरी करे जाही। छत्तीसगढ़ महतारी पार्टी के पदाधिकारी मन के कहना रहिसे कि बड़े राजनीतिक दल मन छत्तीसगढ़ के शोषण करत हे, इहाँ के लोगन मन के विकास नइ करत हे। इही बात ला ध्यान में रख के ओमन मन नवा पार्टी के गठन करे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।